होरमारिन जोहार, दव लग्गी होले। इन्ना नी ओन्दरकरदन कुँड़ुख़। रुको ना अभी, रुको ना। कुँड़ुख़ नोट्स लेके बरचकरदन नहीं मला। कुँड़ुख़ सिलेबस गही जितना भी JSSC CGL गुट्ठी, चाहे उत्पाद सिपाही गुट्ठी, या तो फिर अक्कुन बैकलॉग गुट्ठी ही, जे वैकेंसी उरखा लगी, या सिलेबस के अनुसार नोट्स कमचकरदन होले वन लाइनर ही, क्री। अदिन लेके बरचकरदन होले। तो इन्नु के नोट्स कंप्लीट मंजा केरकी रई के, इदिन ती पहले वीडियो कमचका रहचकन, ये तिंका रहचकन होले कि नोट्स की पत्त नू। तो नोट्स कंप्लीट मंजा केरकी रई, ने कालम देखी चाड़ रई होले गही रई कत्था ए मला। चाड़ रई होले फिर नंबर चिचका रई, व्हाट्सएप नंबर या तो फिर कॉलिंग नंबर चिचका रई या फोन नना ओंगदर। अइय्या ती नीम मेना ओंगदर होले, चाहे एन्दराम भी जानकारी और भी होआ ओंगदर। एन्ने तो एन विषय सूची भी उर्मी चिआ लगचका रहचकन अइय्या, कि एका एका पत्त नू बरई, और नेखा दे पुथी रई तो पुथी हूँ पढ़आ ओंगदर। तो जेताम भी नोट्स कमचका रअदन, आद एग्जाम नू बरचका बेसे रई, जैसे खीरी गुट्ठी नोट्स कमचका रअदन मा, तो होरेन तिंका रहचकन कि खीरी गही भी नोट्स कमचकन तइय्या हूँ, हने पूरा खीरी गही दिम नोट्स कमचका रई, जैसे मझी मझी ती मेन्ता मिनी मला, मझी मझी ती मेन्ता मिनी, जैसे ओन्टा ईरकर दतिर अंजेला, अंजेला वाला बग्गे होरमर गे याद रई, अइय्या ता मेन्ता मिनी होले आगे। तो अन्ने बेसेम और हूँ खीरी गही नोट्स कमचका रई। नेखा दे खीरी गही पुथी रई, अबड़ा ले नोट्स की चाड़ मल्ला, ए मला, अबड़ा ले कोड़े कत्था रई। और ने क्लास नना लगनर, एन्ने एन क्लास हूँ नन्तादन होले, जैसे CGL गही, चाहे उत्पाद सिपाही गुट्ठी क्लास कुन चलरआ हेलरकी रई, दो बैच चलरआ हेलरकी रई। तो क्लास नन्नर अबड़र गे तो नोट्स खैर ख़क्खरम केरकी रई होले। तो और एन्ने नेका गेम चाड़ रई होले फिर बांग, मतलब कॉल ननदर मेना ओंगदर डिटेल ती। लेकिन अक्कुन अमके फोन ना, अक्कुन लाइव है ना, होआ हेलरकदन ठीक मला। वीडियो मुंजरो कालो अदिन ख़ोख़ा होआ ओंगदर। मतलब कॉल नना ओंगदर। सीतिम तेंगना रहचा होले कि एंग्है कंप्लीट मंजा केरकी रई, और अगर नेका गेम गुरु नन्ना रई क्लास, होले हूँ कॉल नना ओंगदर, फिर, लेकिन नोट्स रओ मला, नोट्स रओ होले बुझरओर चाड़े। एकासे का नोट्स एन एकदम कमचका रअदन अइय्या ती तेंगोन, मतलब खीरी, एन पूरा खीरी याद मन्ना लेखा नोट्स कमचका रअदन एन, ठीक है मला। वन लाइनर गही हुरमी कमचका रई, और कुछ ग्रामर गुट्ठी हूँ अइय्या ऐड नंजका रई। और जैसे, जब जो काला, जैसे, एरा, जैसे सिलेबस नू कुछ कुछ एंग्है ऐड मल्ला नंजका, जैसे बिड़दो बक, कहुता, मुहावरा, इबड़न मले नैया ऐड नंजका रहचकन, तो अबड़ा हूँ संगे संगे ख़क्खरओ। और हूँ डंडी गुट्ठी, जैसे कुँड़ुख़ लोक साहित्य डंडी गुट्ठी एन मल चिच्चका रअदन होले, अइय्या नोट्स नू, तो अबड़ा भी ख़क्खरओ होले। इबड़ा दिम रई होले, जितना भी रई सिलेबस के अनुसार अइय्या कवर नंजका रई, ठीक रई। तो नोट्स नू जेतकाम भी रई, जैसे अक्कुन बैकलॉग ही मिलुओर मला होले, बैकलॉग ही तो हुरमी बग्गे ती बग्गे, एरा CGL गही कत्था एन्ने मनी, का CGL गही एग्जाम शायद ने चिच्चका दरा अबड़र अख़दर होतकन दव ती, तो खीरी ती मझी मझी ती मिनी, और एन्ने इंटर लेवल ती हूँ मिनी, अइय्या ती हूँ मझी मझी ती मिनी, लेकिन अइय्या पूरा टॉपिक गही पत्त तिंका रई, जैसे अक्कुन बैकलॉग वाला उरखी रई, तो अइय्या टॉपिक तिंके चिच्चका रई कि खेड्ड चम्बी गुट्ठी, हनी डंडी रई, अबड़ा गुट्ठी ती मेनो छोटा नागपुर ता, हीरा नागपुर ता खुर्जी गुट्ठी, और जैसे जतरा टाना भगत, बंदीराम, राय साहेब बंदीराम उराँव, एन्ने टॉपिक अइय्या चिआ लगकी रई। लेकिन CGL आबो नू टॉपिक मल्ला चिच्चका। CGL आबो नू एन्दरा चिच्चका रई खाली कुँड़ुख़ लोक साहित्य। तो खीरी, तो उपन्यास एन्ने बेसे खाली टूड़का रई होले। तेन हुरमी, जेताम भी रई उपन्यास रई, चाहे खीरी रई, अबड़न बचआ की मने नोट्स गुट्ठी कमचका रअदन अइय्या, खीरी, मझी मझी खीरी ती हूँ वन लाइनर नू। और नेका गे मिंदरी बअना रई, जैसे जो काल रअदर बग्गे तक कुन लाइव मलकर होले, शायद ख़ोख़ा तक वीडियो एरोर आलर होले शायद कमेंट गुट्ठी ननोर, अगर नेकालेम इन्द्रिम बअनर होले बआ ओंगदर, मला। तो इबड़ा दिम रई, नोट्स नू एरा ओंगदर, ठीक रई। नोट्स एरोर होले अख़ोर, मला होले तंगआ ती बग्गे ती बग्गे तैयारी नना। परब त्योहार हुरमी तो अख़दर दिम होरमर। परब त्योहार अख़दर दिम। तो एन कमचका रअदन जे नोट्स कमचका रअदन 9th level ती लेके पीजी तक ही कमचका रई, ठीक रई। से पीजी नू बरई, मतलब ओन्टा नाटक एन्दरा बरई, भरिया नाटक, तो उपन्यास नू एन्दरा बरई, तो खतरका उपन्यास गही तुंगुल, तो इबड़ा गुट्ठी ती कमचका रई। फिर ग्रेजुएशन नू एन्दरा एन्दरा पुथी बरई, अबड़ा ती कमचका रई। फिर इंटर ती रई। और जैसे अक्कुन बैकलॉग गही पूरा विशेष ती मतलब पूरा टॉपिक वाइज तिंगे चिचकी रई, तो बैकलॉग अब ओन्टा हूँ मल अम्बरओ। जितना भी नोट्स कमचका रई, हुरमी नोट्स पता चलरओ कालो अइय्या। मतलब मेन्ता एकस ती बरओ, एकई ती बरओ, अद हुरमी निंगा ख़क्खरओ कालो। और नन्ना पुथी, जैसे नन्ना सिलेबस नू और मल्ला पुथी ही नामे तिंगका तो इबड़ा ती मझी मझी ती मिनी औंगे हुरमी दिम कमचका रई। जैसे कुँड़ुख़ साहित्य का उद्भव विकास, ठीक रई। उद्भव विकास अइय्या पिछला वीडियो नू मल टूड़का रअदन, लेकिन अइय्या तिंगका रई मला कुँड़ुख़ कत्था गही, कुँड़ुख़ कत्थपंडी गही कुन्दुरना अरा परदना एन्ने लेखा टूड़का रअदन, चाहे टूड़का रअदन कुँड़ुख़ कत्थपंडी गही परिया, तीन चार परिया नू खट्टका रई, तीन चार परिया नू एकदम अंग्रेजर ही परिया बअनर, फिर एकदन एकैया कुँड़ुख़र टूड़ना बचना ओरे, पुथी गुट्ठी टूड़ना ओरे नंजर, ठीक रई। फर्स्ट पुथी एकदा बरचकी रई, फिर कुँड़ुख़र गही पहला पुथी एकदा हिके, एन्ने बेसे रई। तो ई वीडियो नू इवंदम होले, और बाकी नेका इन्द्रिम बअना रई होले मेना ओंगदर। और एरा वीडियो शेयर जरूर ननके चिके मला। निमा गे शायद चाड़ मल्ला नोट्स गुट्ठी, तो अगर पद्दा खेप्पा आलर पोलनर एरा गुट्ठी, शायद जोक आलर, तो वीडियो शेयर ननके चिके ग्रुप गुट्ठी नू, ताकि अबड़र एरोर होले शायद अबड़र ले सहायता मना ओंगी। नोट्स अबड़र गही चाड़ रई होले, जैसे शहर नू रअदर अबड़र तो भाई पुथी अवेलेबल मनी काली, शहर नू बहुत झारखंड झरोखा गुट्ठी तहें अपर बाजार गुट्ठी नू कादर राँची नू तो पुथी ख़क्खरई काली। लेकिन ओन्टा कत्था रई, कुँड़ुख़ लोक साहित्य, कुँड़ुख़ लोक साहित्य पुथी चाँड़े मल ख़क्खरई, कुँड़ुख़ लोक साहित्य पुथी चाँड़े मल ख़क्खरई, और अइय्या ती मेन्ता बग्गे मिनी। ठीक रई। कुँड़ुख़ लोक साहित्य एन कमचका रअदन, जेताम ख़ीरी कमचका रअदन, अबड़ा ती मेन्ता नीम आईआरबी गुट्ठी नू मिलवा, आईआरबी नू मिलवा केरकी, जेताम भी एन सिलेबस चिचका रअदन अइय्या ती, चाहे पंचायत सचिवालय अबो नू। अक्कुन तो आईआरबी गही हद हन्ने हूँ रई, प्रीवियस ईयर ले क्वेश्चन तो अदिन ईरकर रअनर, ने क्लास नन्नर अबड़र ईरकर रअनर दव ती, और क्वेश्चन मिलवा के ईरकर रअनर तो जेताम भी मंजा केरकी रई हुरमी मिलरई काली अइय्या। क्लास नन्नर अबड़र ओन्टा हूँ आलर पोल्लोर बआ का, जेताम भी क्लास एन पढ़ताचका रअदन, अक्कुन क्लास जे बग्गे होचका रअदन अइय्या ती बआ पोल्लनर का कि मल मिलई ओन्टा क्वेश्चन हूँ। आईआरबी अबो नू। अन्ने बेसे और नेखा दिम सिलेबस गुट्ठी रई होले, मतलब प्रीवियस ईयर ही क्वेश्चन रई होले, अइय्या ती नीकिम तैया, अगर अन्ने रई होले, ठीक रई। तैया केरा मिलई के मल मिलई एन तेंगदन। वीडियो जे कमआ लगदन एन शुरू नू ओरे नू ऑब्जेक्टिव क्वेश्चन कमचका रअदन जैसे हन्ने अबोन। वनरक्षी आबो सज्जका रहचकन। अइय्या ती भी एरके तेखला मिलवार दरा। एकदन मिंजकी रई के मल मिंजकी रई से वीडियो एन सज्जका रअदन ओरे नू क्लास, मतलब वीडियो आखे मा कमआ लगभग 2 महीना मंजा केरा, अबड़ा वीडियो एन सज्जका रअदन एन। जैसे अक्कुन ने क्लास नन्नर अबड़र तो ख़ीरी हूँ याद मंजा केरकी रई, और अक्कुन वन लाइनर एरनर अबड़र पूरा ख़ीरी याद मंजा केरकी रई। खाली थोड़ा अबड़र ले मेहनत नन्ना रई तो पुथी गुट्ठी की नामे, जैसे ई पिछला बार वीडियो कमचकन अइय्या एन्दरा मल चिचकदन, तो साहित्य एवं साहित्यकार या तो पुथी गुट्ठी की नामे गुट्ठी ही मल चिचकदन, लेकिन इय्या नोट्स नू हुरमी ऐड रई। पुथी गुट्ठी की नामे या तो फिर प्रकाशन वर्ष या तो फिर राइटर, एका राइटर टूड़का रअनर इबड़ा गुट्ठी हुरमी पुथी की नामे चिचका रई होले इय्या नोट्स। ठीक रई? एन्ने हूँ एरा ओंगदर होले। और एन्ने तो बाजार नू बहुत अवेलेबल पुथी रई, हुरमिन बचआ जेताम भी पुथी रई, उपन्यास गुट्ठी, खीरी गुट्ठी, जेतकाम पुथी रई, खेंदा दरा पचा, नोट्स गही चाड़ मल्ला। हाँ, लेकिन वीडियो शेयर ननके चिके, शायद पद्दा खेप्पा आलर पोलनर पुथी जमर नना ता ले चाड़ मना ओंगी नोट्स गही। ठीक रई। और वीडियो लाइक गुट्ठी ननके चिके होले, काहे कि लाइक नन्ना नू बड़ी कंजूसी नन्दर होले, लाइक चाहे सब्सक्राइब नन्ना नू। आलर नेदन कि इवंदा इवंदा बग्गे आलर एरनर वीडियो, लेकिन लाइक एवंदा रआ काली तो दू गो, चार गो, 10 गो, 15 गो। भाई, अन्ने नू मोटिवेट मल ख़क्खरी, एमा गे हूँ। औंगे वीडियो सजा गे हूँ, मल मजा बरई। एमन मोटिवेट ननोर तब मतलब निमा ले वीडियो ख़क्खरो लगातार, लेकिन वीडियो दिम मल सजनर। अरे, वीडियो दिम मल सजनर, नीम घोखदर। लेकिन भाई, लाइक, एमा गे एन्देर गही चाड़ रआ काली तो भाई, एम्है क्लास एका, मतलब, एम जे वीडियो सजदम आद एकासे लग्गी, इदिन नीमिम मला तेंगा ओंगदर। भाई, अदिन नीम तेंगोर अत्रुम एमा गे मोटिवेट ख़क्खरी कि हाँ, आलर ले सही लग्गा लगी तो एमा वीडियो और सजना चाही। लेकिन ना तो लाइक ख़क्खरी, ना तो सब्सक्राइब ख़क्खरी, ना तो फिर एन्दरा बअनर। जे बअनर से क्लियर कत्था रई, काहे कि लाइक सब्सक्राइब दिम एमा गे लग्गी कि हाँ, एम बढ़िया वीडियो सजालदम। तो अबड़ा दिम मल ख़क्खरी, तो एमा गे लग्गी कि बेकार, एमा शायद आलर ले समझ नू मा बरई होतकन। एम हूँ वीडियो मल सजदम होले। और एरा, ओन्टा कत्था रई का बकवास बकवास आबो वीडियो, बकवास बकवास आबो वीडियो बअना मतलब ईद रई। एकैया हाहा हिही वाला रओ, एकैया फिल्म गुट्ठी रओ, या अपने ती लाइक ननोर चिओर कि हाँ, एन्ने वीडियो एंगे एरना रई। लेकिन पढ़ाई गही वीडियो रओ, मतलब, या अदिन ने हूँ लाइक चाड़े मल नन्नर। तो भाई, अगला आलर हूँ एन्देर गे सजओर झूठ मूठ के। वीडियो सजना दिम बेकार रई। कम से कम लाइक नना चिआ, शेयर नना चिआ, सब्सक्राइब नना चिआ होले आलर गे मोटिवेट ख़क्खरो होले और वीडियो सज खमना रई। इबड़ा ख़क्खरा मा ख़क्खरी एरा गे। आलर कम वीडियो ईरका रअनर, कम से कम एंग्है एकदा एकदा वीडियो नू 10,000 गुट्ठी हूँ अंड़सा केरकी रई, लेकिन लाइक कई गो रई तो 100 गो लाइक मल्ला। एंगा लग्गी, अन्ने नुम लग्गी का शायद एंग्है वीडियो आलर ले दव मल लग्गी होत। एंगन वीडियो सजना हूँ कुन अम्बका इंजकरदन, खाली कुन नोट्स गुट्ठी कमआ लगदन और ऑनलाइन क्लास हूँ आलदन। ऑनलाइन क्लास नू कम से कम अक्कुन एंग्है दे 50-60 गो आलर रअनर होले, ठीक रई, 50-60 गो तो आलर फिक्स रअनर। ने वीडियो एरा लगनर अबड़र अख़आ लगनर ते कई गो रअनर से। काहे कि अबड़र एन ऑनलाइन क्लास जूम मीटिंग नू हूँ आल करदन। दू बैच चल रई भी। तो अबड़र अख़नर, बाकी बलनर तो अबड़र भाई, बलनर दिम जोक जोक आलर तो अक्कु हुरमी सिखरनर कानर। ई जमाना डिजिटल जमाना रई हरो, कम से कम ऑनलाइन जूम मीटिंग चलवा ले, चाहे गूगल मीट चलवा ले, इबड़न चलवा ले सिखरआ, ताकि ऑनलाइन क्लास नना घत लग्गो। काहे कि एम्है ते आबे साधन मल्ला, अक्कुन एम्है वीडियो सब्सक्राइब मंजा केरा, औंगे लाइव क्लास भी होआ ओंगलदम हन्नी यूट्यूब नू, ठीक रई। अबग्गे सब्सक्राइबर मंजर केरर, एवंदा की चाड़ रहचा उन्दा मंजर केरर, औंगे लाइव क्लास हूँ चिआ ओंगल। नहीं तो लाइव क्लास बरना इबग्गे आसान कत्था थोड़ी मल्ला यूट्यूब नू डायरेक्ट बरना। तो इसलिए गूगल मीट गुट्ठी नू चाहे दम होले। काहे कि सब्सक्राइब नना मल नन्दर, अबग्गे आलर एरदर वीडियो, लेकिन सब्सक्राइब दिम मल नन्दर, तो एकासे हन्नी यूट्यूब नू वीडियो सजओम चाहे लाइव क्लास एकासे होओम। अरा अक्कुन ओन्टा कत्था रई, ई वीडियो नू और ओन्टा कत्था बअना चिदन, जेताम भी अक्कुन रअदर, खैर मइय्याँ क्लास नू अम्बा चिआ, जैसे ने पीजी गुट्ठी ननदर उरखर केरर, नेका टूड़ना बचना अक्कुन क्लास गही लेवल नू टूड़ना बचना मल्ला, अबड़र के लिए। एन्ने तो कंपटीशन वाला गही नन्तातेम रओन। लेकिन ने नाइन्थ ती लेके अक्कुन पीजी गुट्ठी नना लगदर, अबड़र वीडियो सब्सक्राइब नना गे जरूर उइके, काहे कि अबड़र गे मॉडल सेट इस्ते ख़क्खरो एंग्है गुस्ते की। मॉडल सेट हन कमना ओरे नंजकी इंजकादन, एका एका भी सेमेस्टर वाइज मॉडल सेट ख़क्खरना शुरू मनो कालो, इसीलिए सब्सक्राइब नना गे जरूर उइके। मॉडल सेट गुट्ठिन कमओन होले फिर एन वीडियो गुट्ठी सजओन दरी, तेंगोन चिओन। कि एन कमचका रअदन ई सेमेस्टर गही, ई क्लास गही, नाइन्थ गही, 10th गही, तो इस्ते के मॉडल सेट भी ख़क्खरना शुरू मनो कालो होले। ठीक रई, नोट्स ख़क्खरो लेकिन मॉडल सेट गही एग्जाम वाइज। इबड़ा कत्था दिम रई। और बाकी जेका नेका जे खेंदना रई, अबड़र खेंदा ओंगदर होले नोट्स, काहे कि नोट्स कमचका रअदन ते दिगही प्राइस उइका रअदन होले, ठीक रई। तो नीम कॉल नना दर मेना ओंगदर, या तो फिर एन्ने तो कॉल ननके, व्हाट्सएप नंबर हूँ रई और कॉलिंग नंबर हूँ रई। भाई, बहुत आलर फोन नना गे हेलचनर, पता मला। फोन नना गे अम्बा हेलचा, एन हूँ नाम तो मल होओन, लेकिन ओन्दुल ओन्टा फोन नंजा होले, आ एन्देर बआ लगी, एकासे कछनखरओन सर, बाद आसरा आसरा कछनखरआ लगी, एन्देर आ तानिम तेंगा लगी, खुदे दिम तेंगा लगी, सर एन आसरा आसरा कछनखरआ लगी, निंग्है तुरु एन एकासे कत्थन, अरे भाई, एन हूँ थोड़ी मला एन्दरा हिकदन, एन तो भाई खाली बस्तानो रे नंजकन औंगे ई बग्गे आलर एल्चा लगनर। अरे एन्ने एरोर होले तो एन्ने होरमर कछनखरोर। सामने अमा घोखा। असकरा मला, एन हूँ आलन दिम हिकदन, मतलब ई मला घोखना कि या कोहाँ आलस एन सन्नी आलन मला, कोहाँ सन्नी मला, एम हूँ अक्कुन टूड़ते बचते रअदम, जैसे अक्कुन JRF गुट्ठी नन्ना की घोखा लगदम होले, तो एम हूँ अक्कुन टूड़ते बचते रअदम, ठीक रई। अन्ने घोखना मल्ला, टूड़ते बचते रअदम, संगे संगे वीडियो गुट्ठी चाहे क्लास गुट्ठी होआलदम, कमआलदम। अरा ने कुँड़ुख़, और ओन्टा कत्था, कुँड़ुख़ सिलेबस, कुँड़ुख़ भाषा एरना दरा होरमर कंफ्यूज मना हेलनर, मतलब बअनर मा सिलेबस ढेरे कोहाँ रई। अरा अक्कुन जे क्लास नन्नर अबड़र बअनर तो सिलेबस दिम मल्ला कोहाँ। कुँड़ुख़ नू अगर ग्रामर दव ती अख़चकर मला, होले सिलेबस बग्गे दिघा मल्ला। ठीक रई? जे मेन, जे रआ काली, तो ग्रामर नू बग्गे ती बग्गे मेनी, फिर इज्जु ख़ीरी गुट्ठी नू, तो ख़ीरी गुट्ठी मेनोर तो पच्चा परिया नू ख़ीरी तेंगालियर अज्जु अज्जी, तो अबड़र होरमर याद उइयालियर, अक्कु तेंगा मल तेंगनर, अरा मल तेंगनर एन्देरगे तो होरमर मोबाइल नू बिजी रआ कानर, अक्कुन डिजिटल जमाना रई से केरा अज्जु अज्जी तुरु ने ख़ीरी मेनोर, चाहे हाँ, अनमोल कुजूर, हाय, हेलो, होरमारिन, हाँ, जोहार होले होरमारिन। हाँ, तो इबड़ा कदिम कत्था रई। बाकी तो हुरमी नीम, अक्कुन होरमा टूड़ू बचुआ आलर दिम होदर, होरमा दव ती अख़ा लगदर होले। एन्दरा मनी, एन्दरा मला। ठीक रई। एंग्है दे भी एरालदर मला, एन्दा व्यवस्था रई भाई, एंग्है दे हूँ मल्ला अन्ने व्यवस्था, ठीक रई। एन हेन्नेम रेंट रूम नू रअदन, एन्नेम इस्तेक क्लास होदन होले, ठीक रई मला। तो भाई एंग्है दे भी बोर की शायद स्टूडियो गुट्ठी कोहाँ कोहाँ रई, अन्ने गुट्ठी मल्ला, बस एन्नेम एकसन रेंट रूम नू रअदन, आस्ते किम होदन क्लास, ठीक रई मला। इबड़ा दिम रई कत्था। और नेकिम अब नीम बआ, एन तो बाचकन होले एंग्है तरती कियोर। ने कुँड़ुख़ भाषा बुझदर मला, संस्कृति रीति रिवाज हुरमी अख़दर मला, जैसे परब त्योहार की पत्त नू अख़दर मला, अबड़र ले तो कुँड़ुख़ भाषा होना चाहिए। ठीक रई। थोड़ा सा मेहनत नना पड़ारओ तो राइटर गुट्ठर की नामे याद नना पड़ारओ। और थोड़ा सा शब्द रआ काली एक दुगो शब्द, जैसे कुँड़ुख़ नू एक दुगो शब्द एन्दरा एन्दरा, जैसे पिंजका मतलब संज्ञा मंजा, बक मतलब शब्द मंजा, उइजी पिंजका, उइजी, पिंजका मतलब संज्ञा, और उइजी पिंजका, उइजी मतलब बंद, मतलब आस गही उइजी नू कला, आस गही उइजी नू कला, मतलब आस ही बदली नू कला, तो उइजी पिंजका अदिम मंजा केरा, कि पिंजका ही बदले नू बरनाबो, उइजी नू बरनाबो। एन्ने बेसे छोटा छोटा सिर्फ मइय्याँ तक हन्नी वर्ड अख़चकर केरा मा अदिन एन्दरा बअनर होले बाकी हुरमी याद मनते चलकाल। पिंजका, उइजी पिंजका, मेद, लिंग, तोड़ मतलब वर्ण, तोड़पुन मतलब वर्णमाला, नन्ना मतलब क्रिया। तो इबड़न खाली मेन मेन वर्ड याद ननोर मला तो थोड़ा सा ग्रामर नुम थोड़ा सा वर्ड याद नना गेम शायद लग्गी होतकन कि बेढ़ा रई, लेकिन अन्ने बेढ़ा मल्ला, जाब गे होकदर अन्ने। इनकी मैसेज नलदर एन एरा पोल्ला लगदन। शायद बहुत आलर ईरका हूँ रअदर होतकन, काहे कि अक्कुन पीजी विभाग ती अक्कुन पीएचडी गुट्ठी ननर तज्जु खातिर अख़ा कादन नहीं मला। बहुत आलर ईरका हूँ रअनर, बहुत आलर अख़नर भी विभाग नू कादन होले असन सर, मतलब बअनर कि अब केरका रहचकन अबरी माने कुछ बंचा केरा सर, नोट बंचा केरा सर। लेकिन कमाल का ना, अब तो बंचा केरा, कंप्लीट मंजा केरा। दिक्कत मल्ला। औंगे वीडियो हूँ अपलोड नलदन, थोड़ा देरी मंजा केरा। ऐ मला। अलमोन कुजूर रिप्लाई चाहिए, रिप्लाई चाहिए, 1 सेकेंड रुक के होले एन 1 सेकेंड हरो। अच्छा, उत्पाद सिपाही पत्त नू मेना लगदय। उत्पाद सिपाही गे कुँड़ुख़ लैंग्वेज साहित्य पढ़ा। उत्पाद सिपाही के लिए, उत्पाद सिपाही के भी चलरआ लगी रहले क्लास गुट्ठी मला। दिक्कत मल्ला, आद हूँ चलरआ लगी। निमन धइन बअदन, कम एंग्है, मतलब चैनल इवंदा सब्सक्राइब मंजकर के कुन एन लाइव क्लास होआ ओंगा लगदन, से ले। अदिगे औंगे निमन होरमारिन धइन हूँ बअदन होले। इवंदा सहाड़ा ननालदर नीम हूँ। हाँ, उत्पाद सिपाही के लिए क्लास चलरआ हूँ लगी। एरा इसन मला थोड़ा सा एन यूट्यूब नू शेयर गुट्ठी नना ले घत मल लग्गी होले पीडीएफ गुट्ठी, ठीक रई मला। अस्ते कि एन पीडीएफ ती बस्तादन होले बग्गे ती बग्गे, काहे कि एन निमन पहले बअदन, एन जैसे रेंट रूम नू रअदन, तो एंग्है दाब गे सुविधा मल्ला कि जैसे एन मल किंदका रअदन, ठीक रई। एन मोबाइल तुरुम एन, मतलब नोट्स कमदन देखले एन पहले पेज नू, अदिन ख़ोख़ा फिर एन अदिन तेंगदन होले। जे बात रई एन डिक्लियर तेंगदन चिअदन, ठीक रई मला। तो नोट्स कमदन तब एंगा हूँ तेंगा पड़ारई, काहे कि एन्दराम तो एन्नेम डायरेक्ट तेंगना, मतलब इवंदा हूँ आसान मल्ला, काहे कि खीरी गुट्ठी या टूड़र बचार दरा फिर अइय्या ती जोक जोक नोट्स कमआ पड़ारई, फिर अदिन ख़ोख़ा फिर शेयर ननर की तेंगा, स्क्रीन शेयर ननर की तेंगा पड़ारई। ठीक रई। अन्ने नू चाँड़े समझ नू हूँ बरई होले। तो थोड़ा औंगे तो बआ लगदन गूगल मीट गुट्ठी, चाहे जूम मीटिंग गुट्ठी, इबड़न चलवा गे जोक सिखरआ, चलवाना एन्दरा रई, इबड़न डाउनलोड नना। एरा आजकल यूट्यूब नू हुरमी चीज अवेलेबल रई, सिखरआ गे। जैसे एकदन बलदर चलवा, अदिन सर्च नना दरी बा कि इसको कैसे लॉगिन किया जाता है, कैसे अकाउंट बनाया जाता है, हुरमी पता चल रई काले अस्ते की। तो इबड़न कमओर ले अख़तारो कालो। उत्पाद सिपाही अक्कुन तो बहुत अक्कुन घोखालना रआ लगदन कि अक्कुन दौड़ ओथरम अदिन ख़ोख़ा जो क्लास ननोम मला। अक्कुन और एन्नेम अक्कुन जेटेट गुट्ठी ही बरने वाला रई, एग्जाम गुट्ठी, जेटेट गुट्ठी भर्रो। उत्पाद सिपाही, जेटेट, सीजीएल ही। इबड़ा दिम कत्था रहचा होले। ठीक मला। और तेंगा दे अन्ने कत्था मल्ला होले, अन्ने तिंकन चिकन होले, और नेका गे मुंदरिम बअना रई होले बआ ओंगदर। मतलब, 1-2 मिनट और। अच्छा, एन उन्दुल, फिर उन्दुल लाइव बरओन, एन लाइव बरओन, मतलब एकाद गो चैप्टर, बग्गे चैप्टर तो मल कवर ननोन यूट्यूब नू, ओन्टा चैप्टर कवर ननोन, एतवार ले एन लाइव बरओन फिर ती, एतवार ला पैरी बीरी। मतलब, एन नोट्स एका फिर से कमचकादन, अइय्या फिर दौ ती तेंगोन चिओन, मला। एन टीप लेले बरओन उपन्यास पुथी, ई नेलन्ता उपन्यास पुथी हिकी, ई नेलन्ता जे उपन्यास पुथी हिके, अदिन टूड़ुस नहीं हिकदस इग्नेस कुजूर, ठीक रई, अंजेला टीप लेले बरओन एन। काहे कि नू हुरमी एग्जाम नू मिंजकी रई, औंगे एन अंजेला टीप लेले बरओन, फिर अइय्या एन एकासे नोट्स कमचका रअदन, और एकासे बेसे मेन्ता मिंजकी रई, अदिन एन तेंगोन चिओन होले। एदा तो पोल्लोन, बस तेंगोन चिओन। रुक के, मेंदरिम बआलदर, 1 सेकंड। एतवार ले 9-10 बजे बरओन लाइव होले। 9 बजे, अच्छा, एन सजओन चिओन एन, नोटिफिकेशन सजओन चिओन एन। एतवार उल्ला गही। इन्ना सुक मंजा केरा, नेला संचर, नेला के बाद। हाँ, मानी कत्था रई, अक्कुन ती एरा, एकदान भी मानी कत्था बआ लगदय अलमोन कुजूर, कि अक्कुन तिम तैयारी नन्ने होले ख़ोख़ा बीरी सेब्बा मनो। इन्द्रिम भी चीजन तैयारी नू लग्गा तिम सेब्बा मनी होले, ठीक रई मला। अच्छा। अरविंद उराँव, हेलो, हेलो, जोहार। हेलो गुट्ठी टूड़का रअदर मला। हेलो होले निमन भी। तो अक्कु तो तो इन्ना इन्दा मोन फिर एतवार ला लाइव बरके, होने पूरा खीरी हूँ तेंगोन चिओन पूरा अइय्या। जो जो वीडियो सज्जका रई, अने और हूँ शायद नीकिम नीकिम सज्जका रअनर, तो एन इनेलन ता जे लेले बरओन मला, इग्नेस कुजरस ही टूड़का अंजेला टीप, अइय्यन दव अदिन भी तेंगोन चिओन, और मेन्ता अस्ते बरचकी रई अदिन हूँ तेंगोन चिओन अस्ते। अइय्या ती। से IRB नू मिंजकी रई, आ फिर पंचायत सचिवालय नू मिंजकी रई, फिर अदिन ती पहले और भी एग्जाम मंजकी चा अबड़ा ती हूँ मिंजकी रई। फिर ओन्टा डंडी एन चिच्चका रअदन, शायद ओन्टा डंडी टूड़का, मतलब एन से ईरका रअदर होते। Era, previous paper, previous paper एंग्है दे उत्पाद सिपाही गही 2019 आओ मल्ला होले, ठीक मला। अगर मला ओन्टा वीडियो एन शायद सज्जका रहचकन। सॉरी, एन ओन्टा वीडियो कमा कमा एन अब आख ऑब्जेक्टिव क्वेश्चन एन लगभग 100 कम आर की एन सज्जका रहचकन, रोज कम से कम 20-20 को सजा लकन अइय्या ती एरा ओंगदर आद प्रीवियस ईयर आला दिम है की होले। पहले वीडियो एन सज्जका रअदन अइय्या यूट्यूब नू। एन गा नरा टूड़का दर अच्छा, एग्जाम मल मनो, कोड़े कत्था रई, ETH Ethereum एन्दरा टूड़का रअदर होले, ETH Ethereum. दव कत्था रई नी नाम तैयारी नना भइयो। एग्जाम तो कोड़े बालदर मल मनो। एरा, साहित्य कुँड़ुख़र गही ओन्दा दिघा मल्ला, ठीक रई। कुँड़ुख़र गही आ बग्गे पच्चा साहित्य मल्ला, ओन्टा कत्था तेंगदन चिदन, थोड़ा सा और। परिया, मतलब कुँड़ुख़ कत्थपंडी रई, मतलब कत्थपंडी मतलब साहित्य मनी, कुँड़ुख़ कत्थपंडिन चार परिया नू, यानी कि नाख़ परिया नू खट्टका रई होले, ठीक रई। ओरे परिया, सॉरी, हुल्लो परिया, ओरे परिया, मझी परिया और अक्कुन्ता परिया। हुल्लो परिया नू आलर एकासे रहचर, चाहे हुल्लो परिया नू, हुल्लो परिया एकदन बाचका रई, जैसे, फिर ओरे परिया एकदन बाचका रई, फिर मझी परिया एकदन बाचका रई, मझी परिया नू कुँड़ुख़र गही परिया हूँ बाचका रई, ठीक रई। काहे कि कुँड़ुख़र टूड़ना ओरे नंजर, पुथी गुट्ठी टूड़ना ओरे नंजर मझी परिया ती। और ओरे ने नंजकी रहचस, धर्मदास लकड़ास सबसे पहले ओरे नंजका रहचस। ठीक रई, मतलब धर्मदास कुँड़ुख़ खीरी अरा कुँड़ुख़ डंडी, 1930 ती 1935 ईस्वी चान नू टूड़दस होले। आ पुथिन रोहतासगढ़ गुट्ठी कुद्ददस गोट्टे और फिर टूड़ना ओरे नंदस। और धर्मदास लकड़ा नेकन संग्रह नंदस, ओन्टा लील खोरा ख़ेख़ेल पुथी टूड़ा गे, तो W.J. आर्चरसिन। टोटल कै गो डंडी रई हनी लील खोरा ख़ेख़ेल पुथी नू? 2660 गो डंडी रई। ठीक रई, 2660 गो डंडी ई पुथिन, और लील खोरा ख़ेख़ेल दू भाग नू पुथी टूड़का रई होले। भाग 1 और भाग 2, दुयोन टूड़का W.J. आर्चरस। और डंडी टूड़ना नू संगे चिचका रअदस धर्मदास लकड़ास। तो एन्ने गुट्ठी अख़ना पड़ारओ ईस्वी के अनुसार। ठीक रई। तो इबड़ा दिम कत्था रई होले। और सबसे पहला पुथी गही नाम एन्दरा हिकी, सबसे मेरे लिए साहित्य और उपन्यास कठिन लगता है। उपन्यास, अगर थोड़ा सा उपन्यास से या तो उपन्यास पढ़िएगा ना तो कठिन कुछ नहीं है। मतलब लोग जिस तरह से अपना जीवन यापन किए हुए हैं ना, उसी को उसमें दिखाया है, उसी को दिखाया गया है, उससे थोड़ा बाहर नहीं है। मतलब पहले जितना भी उपन्यास रई, मतलब इवंदा के काल के कि मुक्कर ही कत्था बग्गे, मुक्कर ही बग्गे जिक्र नंजका रई और अबड़र ही महबा, मतलब महत्व बग्गे एदचका रई होले। काहे कि पहले ता उल्ला नू आलर मेतर तो खाली ओन्ना मोख़ना एन्ने गुट्ठी खीरी तिंकर, लेकिन मुक्कर दिम एड़पा गुट्ठी सम्हराचर चाहे इन्द्रिम नंजर अबड़ा गुट्ठी मुक्कर ही कत्थन बग्गे तिंकर रई होले, एदचका रई होले। तो उपन्यास बा चाहे नाटक बा, इबड़ा नू मुक्कर ही दिम बग्गे महबा मतलब महत्व चिचका हेलरकी रई, महबा मतलब महत्व, ठीक रई। खीरी बचओर होले बग्गे अन्ने दिक्कत मल्ला होले उपन्यास नू। और साहित्य, साहित्य एन्दरन बअनर होले, साहित्य जितना भी रई, जैसे कुँड़ुख़र गही साहित्य एका ती ओरे मंजा तो 1868 ती, 1868 ती ओरे मंजकी रई, जो अदिन ती पहले ता और हूँ रहचा, मल रहचा कत्था मल्ला, लेकिन जे मेन चीज जो अख़तारई मला, 1868 ती जो पुथी गुट्ठी टूड़ना ओरे मंजा केरकी रई। साहित्य तो खैर रई, काहे कि कुँड़ुख़र गही साहित्य एन्देर नू अख़तारई, बग्गे ती बग्गे डंडी और खीरी नू, ठीक रई मला। कुँड़ुख़र गही साहित्य डंडी और खीरी नू अख़तारई, बग्गे ती बग्गे डंडी ती अख़तारई। जेताम भी आजकल परब त्योहार रई, हुरमी नू एरदर होतकन। हुरमी नू डंडी तुरुम तिंका रई। चाहे आ दव रओ, आलर संगे दव मनो, चाहे मलदव मनो, हुरमी डंडी नू तिंका रई होले। एंग्है नंबर चिचका रई होले। एंग्है नंबर चिचका रई, एकअम वीडियो नू भी काला दरा एरके, मइय्याँ हन्नी नू ख़क्खरओ कालो, एन्देर बओन अदिन, थंबनेल नू ख़क्खरओ कालो, एंग्है व्हाट्सएप नंबर भी ख़क्खरओ कालो, कॉलिंग नंबर भी ख़क्खरओ कालो। मतलब, कुँड़ुख़र गही इन्द्रिइम भी उज्जना बिज्जना एरा, बेंजा पाही मनो, चाहे परब त्योहार मनो, जैसे कुँड़ुख़ डंडी बहुत मेंजका रअदन। 1967 नू राजी कीड़ा मंजा। एका बेड़ा नू राजी कीड़ा मंजा, 1967 नू, तो डंडी तुरुम अख़तारा केरा, ठीक रई, ख़द्दी डंडी मेंजका रअदर, 1967 नू राजी कीड़ा मंजा, राजी राजी एन्ने बेसे डंडी मेंजका रअदर। इबड़ा एन्दरा तिंगी, इतिहास दिम मला तिंगी, तो डंडी तिम अख़तारई हुरमी इतिहास, कुँड़ुख़र गही। चाहे उज्जना हो, बेंजा नू एरा, ओन्टा ओन्टा डंडी पाड़नर और चींख़ा हेलरनर, एन्देरगे चींख़नर, आ डंडी नू एन्दराम राज छुपरकी, राज छुपरकी रई, मतलब, अदी ही पीछे एन्दराम कारण रई, तब मला आलर चींख़ा हेलरनर, डंडी पाड़ते पाड़ते, चाहे डंडी मेनते मेनते। इबड़न अख़ना मनो अपना संस्कृति ने, इसलिए बआलदन ने अपना संस्कृति दव ती अख़दर मला अबड़र तो भाई, कुँड़ुख़ सिलेबस अमके अम्बा, होके जरूर। मतलब, कुँड़ुख़ भाषा अमके अम्बा हन्नी एग्जाम गुट्ठिन होआ गे। और ने मल बुझुरदर अबड़ा ले थोड़ा बेड़ा लग्गो समझरआ गे। और लेकिन समझरओर कालोर, ओन्दा हूँ बेड़ा मल्ला। ठीक रई मला। एन्नेम रई, और कहुता गुट्ठी, बुझुवल गुट्ठी मेंजकम रअदर। कहावत गुट्ठी एकासे पहले बआलियर, चाहे बुझुवल गुट्ठी। एंगन मेना लगदर, ओ। एन लातेहार जिला ती हिकदन होले। ठीक रई। एंग्है एड़पा लातेहार जिला पड़ारई। अगर बारीकी ती बचआ हेलरोर एक और दिम मला तो बग्गे दिघा एन्दरा हूँ मल्ला। कुँड़ुख़ भाषन परदाना नू एरा उद्भव और विकास, उद्भव एकासे मंजा, कुँड़ुख़ कछनखरना एका, कुँड़ुख़ारिन कुँड़ुख़ एकासे बआ हेलरर, चाहे कुँड़ुख़ ने बआ हेलरर, या तो फिर कुँड़ुख़ एन्देरगे बातारा, इदिन अख़ना रई उद्भव नू, और विकास नू एन्दरा मंजा केरा, विकास नू कुन जेतना भी अंग्रेजर टूड़ना बचना ओरे नंजर कुँड़ुख़र गही किताब, पहला पुथी एन्दरा हिकी, Brief Grammar and Vocabulary of Oraon Language, 1900, sorry, 1900 मला, 1866 ती 1868, इदिन बाचका रई होले, Brief Grammar and Vocabulary of Oraon Language, पहला, कुँड़ुख़र गही पहला साहित्य पुथी हिकी, तो एन्ने इबड़ा गुट्ठिन अख़आ, ठीक रई। और दूसरा पुथी एन्दरा हिकी, दूसरा पुथी हिकी An Introduction to the Oraon Language, 1974 नू। पहला पुथी गही टूड़ुस हिकदस रेभ एफ बैच, और दूसरा पुथी गही टूड़ुस हिकदस फ्लेक्स साहब। और इबड़ा एन्देर पुथी हिकी, तो ग्रामर पुथी हिकी, ठीक रई। ग्रामरन कुँड़ुख़ नू कत्थइन बअनर होले, इदिन भी याद उइकी। ग्रामर को कुँड़ुख़ में कत्थइन बोला जाता है। इबड़ा दिम रई। काहे कि एरा कुँड़ुख़र, पहले अंग्रेजर बरचकर रहचर तो कुँड़ुख़र तुरु नलख मल नन्ताना रहचा। नलख नन्ताना रहचा तो भाई, नम्है आलर तो अंग्रेजी सिखरआ पोल्लोर, औंगे अबड़ा कुँड़ुख़ सिखरआ गे एन्देर नलियर, वर्ड टूड़ना ओरे नंजर कि इदिन एन्दरा बअनर, अदिन एन्दरा बअनर, इजगु बरन एन्दरा बअनर, चाहे अजगु कलन एन्दरा बअनर, इदिन नना बअनर। तो अंग्रेजर दिम कुँड़ुख़ सिखरना ओरे नंजर। एन्देर शुरू नू जे कुँड़ुख़ भाषा टूड़रा लिया, एन्देर लिपि नू टूड़रा, तो रोमन लिपि नू, यानी कि अबड़ा अंग्रेजर रहचर तो इंग्लिश नू टूड़रा लियर होले। ठीक रई। इबड़ा दिम कत्था रई। इबड़ा नखा, नखा और कल रुद्दा होती। इबड़ा दिम कत्था रई होले। लगे अन्ती इन्ना इन्दम ओन्टा चैप्टर लेले बरओन होले एतवार उल्ला, ईन एलन्ता। उपन्यास पुथी, हाँ, ई नेलन ता उपन्यास पुथी अंजेला टीप, इग्नेस कुजूरस गही टूड़का। लगे अन्ती तब, और नेका गे इन्द्रिम बअना रई का? बअना रई होले बआ होअदर, मला होले इन्ना गे लिए इवंदम रओ। और वीडियो गुट्ठी जरूर शेयर ननके चिके, लाइक सब्सक्राइब ननके चिके, ठीक मला। ग्रुप गुट्ठिन शेयर नना चिआ, नेका नोट्स गही चाड़ रई अबड़ा नोट्स खेंदोर, बाकी टुडू बचउर रअदर अबड़ा तो भाई पुथी खेंदर तंगआ ती भी उपन्यास गुट्ठी, खीरी गुट्ठी बचआ, पूरा खीरी बचआ, मझी मझी ती क्वेश्चन मिनी। और ग्रामर गुट्ठी गुट्ठी बचआ। अक्कुन तो बहुत पुथी अवेलेबल मंजा केरा मार्केट नू। लगे अन्ती तब होरमारिन वीडियो एरा गे धैन होले, है मला। आ फिर ते होरमारिन जोहार होले।